सबके। आज मोर ट्विंकल बिटिया के हैप्पी बर्थडे हरे। Happy birthday Twinkle. Thank you पापा बोल, thank you बोल तो बेटी, thank you पापा का, thank you पापा। हाँ, तो हमर ट्विंकल बेटी के जन्मदिन हे संगवारी हो। अउ आजेच मोर करा हमर नवा चीज ऑर्डर करे रहेन तेन ह आहे। अभी एला लाहों, ये हरे मोर स्पेशल वाले माइक, एकर मैं अभी अनबॉक्सिंग करने वाला हूँ आप सबके बीच में। ये खउवा नो हरे बेटी, खउवा नो हरे। ये हरे हमर ग्रेनारो के माइक संगवारी हो। ये हरे लगभग 5000 के। अउ का बेटी, का बेटी, का बेटी? ओले, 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 ओले। ये खउवा हरे ना, खउवा हरे, धर, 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 खउवा हरे। अरे मोर बेटी, ये का होगे भाई? तो एक कोनो बरोथा जी बेटी। अरे तोरे संगवारी मन सब झन देखत हे, नोनी रोवत हे कथे वो। संगवारी हो, हमर गुड़िया के आज जन्मदिन हे, हमर ट्विंकल बेटी के जन्मदिन हे। एकर मम्मी ह गाँव चल दिस ना, तो रोवत हे। कहाँ गिस बेटी मम्मी ह? काम करे गिस हे, काम करे बाबू, अभी आही बेटी ना, अभी आही ना। नी रो बेटा, नी रो, नी रो, नी रो, नी रो। देख तो, हा दे हमर बखरी में कत्ती कन ले कुम्हड़ा फरे हे बेटी। हमर कुम्हड़ा ल कोन चोरा के लेगिस बेटी? कोन चोराइस बेटी हमर कुम्हड़ा ला? अउ नींबू कहाँ हे हमर, नींबू कहाँ हे हमर, नींबू कहाँ हे, नींबू कहाँ हे, नींबू कहाँ हे, नींबू? हाँ, उदे नींबू फरे ना। हाँ, अब बाकी नींबू मन ला कोन टोरिस बेटी? कोन टोरिस हे? आधा नींबू ल कोन टोरिस हे? हाँ। बहुत दिन बाद आपसे लाइव में बात होवत हे, कथे, हाँ भाई, हाँ। वो देख तो, वो देख। नी रोय बेटी, अइसे नी रोय। मम्मी आही ना अभी, मम्मी आही। तोर बर खउवा ले गे बेटी मम्मी ह। हाँ, आज हमर नोनी के जन्मदिन हे जी, अउ नोनी रोवत हे अब्बड़। न बेटी? नी रोय बेटी, अइसे नी रोय, नी रोय। मोबाइल अइसे मड़ात हों ना, एदे, अइसे कर मड़ा दे, एदे मड़ा दे मोबाइल ला। हाँ, तो लार निकर गे टूरी के रे। छी। हमर कुम्हड़ा मन ला देबो का बेटी? वो देख तो संगवारी मन तोला हैप्पी बर्थडे कहात हो। एदे खउवा खवा देना भैया, नोनी ला कथे एदे। हव, हमर नोनी ला खउवा खवाबो अभी। वो देख तोला हैप्पी बर्थडे कहात बेटी, thank you बोल तो, thank you का। ते रोथस जी, ते तो रोथस जी। हमन हरे बइला गाड़ी में, बइला गाड़ी में चघ के गाँव जाबो का बेटी हमन, हो? ये गाड़ी में चघ के गाँव जाबो का हमर गाड़ी में? गाड़ी में चघ के गाँव जाबो का, नानी गाँव जाबो का बेटी? हाँ, इमे चघ के जाबो ना नानी गाँव। हाँ, हमर नोनी गाँव जाही भैया, अपन नानी गाँव जाही, मौसी गाँव, मौसी गाँव ना बेटी। ओ दे, वहाँ देख तो बेटी, कौआ, वहाँ दे, वहाँ दे कौआ वो। देख तो हमर बेल पेड़ में चघे का कौआ हो, हमर पेड़ में चघे ना कौआ। ओ दे, जय सिया राम भैया, जय सिया राम। अउ आप सब्बो झन ला धन्यवाद, हमर नोनी ला हैप्पी बर्थडे कहे बर भैया। हमर नोनी आज 2 साल के होगे, 2 साल के। अउ अभी जस्ट लाइव आहूँ, एकर मम्मी हे ना, सगई होत हे ते तरफ चल दिस संगवारी हो, छोड़ के ते हे रोवत हे ओखर बर संग धरे बर, ओखर संग जाए बर संग धरत रहिस, रोवत रहिस हे ना बेटी। अउ हमर केरा कहाँ हे बेटी? हमर केरा कहाँ हे? केरा ह? वहाँ दे केरा फरे हे। ट्विंकल खाही केरा ला ना बेटी? कोन खाही बेटी केरा ला? हाँ? कोन खाही केरा, कोन खाही? हाँ, ट्विंकल खाथे, ट्विंकल बर जगा हन केरा ला, केला ना बेटी। अउ मूंग खाबे का बेटी ते? चल मैं तोर बर मूंग टोरत हूँ ना। हमर ट्विंकल बेटी बर मूंग टोरबो भैया। आह दे मूंग फरे हे बड़ कन ले हमर घर। चल बेटी रुक, टोरत हूँ मैं ना। रुक, एक बार पानी में धोबो ना, पानी में धो के खाथे बेटी एला, पानी में धो के खाथे। हाँ, पानी में धो के खाथे ला। कहाँ हे पानी ह? ये दे साफ पानी। हाँ, ये दे धो रहे हो। चल, ठंडा ठंडा खा। ये दे हमर ट्विंकल बेटी मूंग खाही। सब्बो ल धर ना बेटी, सब्बो ल धर। अइसे। हाँ भैया, सगाई वाली वीडियो नहीं बना पाए हों का मैं का। देख, हमर उदे नोनी ला हैप्पी बर्थडे कहा, देख तो, बिटिया को जन्मदिन की शुभकामनाएं कथे। धन्यवाद का बेटी, thank you का तो बेटी, thank you बोल। नाकू बोहात बेटी रहा, नाकू पोछन देख तो ना। कहाँ हे हमर नोनी के गमछा, कहाँ हे भाई? हमर नोनी के पटका, आह दे नाक पोछे वाला पटका। चल दे साफ कर नाक ला। ऐसे। धन्यवाद राजू भैया, धन्यवाद। मैं ह लाइव आ रहे हूँ संगवारी हो, मैं ह एक ठन माइक ऑर्डर कर रहे हूँ, ग्रेनारो के, ग्रेनारो P11, लगभग 5500 के हरे वो मोर माइक ह। बहुत बढ़िया। तो जस्ट अभी ऐसे ओला लइस हे भाई ह, ऑर्डर वाले भाई ह, ओला मैं अनबॉक्सिंग करत रहूँगा, तो आप मन ला देखाहूँ ऐसे कहिके मैं ह लाइव आ रहे हूँ। ओतकी जान एखर मम्मी ह सगाई कुदी गिस ना, हमर गाँव में एक झन गुड़िया के सगाई होथे ते कुदी बूता करे बर, ते नोनी ह रोवत रहिस हे। तो आप मन ला चलो मैं देखात हूँ मोर माइक ला, ये दे हवे दे माइक, अभी मैं खोले नहीं हूँ एला, अभी नहीं खोले हूँ, अभी मैं खोलने वाला हूँ। आप मन ला पूरा दिखाने वाला हूँ संगवारी हो। मैं ह एके झन हावों तो मैं ह कोन ला देखाऊँ कि खुशी का मैं ला हूँ, ऑर्डर करे हूँ ते आगे ना, तेखर खुशी में आप मन शामिल रहो, इसी कि मैं ह लाइव आ हूँ, आप सबके साथ में एला अनबॉक्सिंग करने वाला हूँ मैं ह। चलो देखथन एमे का का हे तेला। न बेटी, का हे बेटी एमे? का हे बेटी एमे? खौवन हो बेटी। तो ये दे झिल्ली निकाले हूँ संगवारी हो अभी। अब देखथन कैसे खोलथे भई एला, कैसे खोलथे यार, एला कैसे खोलथे बेटी? कते वाले खोलथे यार? हाँ, अरे चुम्मक लगे संगवारी हो एमे, मस्त चपले। अउ ये, अउ सबसे पहली मिलिस संगवारी हो हमन ला ये ग्रेनारो लिखा हे दे, ग्रेनारो P11। अउ ये दे का का कागज हावे, अउ ये हरे वारंटी कार्ड। एमे हमन ला मिलत हे कतिक के वारंटी, के दिन के वारंटी लिखा हे भाई, 1 साल के गारंटी हे संगवारी हो, वारंटी हे, 1 साल के वारंटी हे। अउ हमला का का मिले ते सबसे पहले देखथन। सबसे पहली तो हमला ये माइक मिल गए हे, अउ पैकिंग हे। पहले का का हे तेला देखात हूँ ना। हाँ, एमे सबसे पहले हमर माइक हे, केस हे एकर, अउ एमा एदे माइक हवे, एक ठन हे हवे, रिसीवर हरे, ये बीच वाले हे रिसीवर, अउ ए मन ह माइक हरे, ए मन ह दो ठन हवे, ते मन ह माइक हरे। अउ का का हे तेला देखात हूँ ना। अउ ये मिले हे संगवारी हो, एखर बर झोरा, एला रखे बर मस्त, मस्त एकदम रेशम की तरह हवे संगवारी हो, एकदम हे तरह हे, एकदम रेशमी हे, मस्त मुलायम हे। अउ का का हे तेला देखात हूँ मैं ना। या हद, एमे का हे बेटी? देख तो बेटी, का हे वो? का हे बेटी एमे? आ हद, एमे तो अब्बड़ कन का का चीज हावे जी। एमे तो हद अब्बड़ कन ले हावे। सबले पहली ये दे, एक ठन टाइप C वाले हे, अउ ये दे, ये ह आईफोन, ये में लगथे ना, तैसन वाले हरे। ये मोर काम के नहीं हे। दूसरा नंबर में टाइप C अउ टाइप C वाले हवे, दोनों कोती टाइप C वाले। अउ ओकर बाद में अउ का निकलत हे देखत हूँ, जादू की पुड़िया। अरे वाह, ईयरफोन घलो का हे एकर सन में बेटी ट्विंकल? ईयरफोन भी आहे बेटी, टाइप C वाले ईयरफोन। अउ का हे भाई, एक ठन हेडफोन से टाइप C वाले जैक आवे, एक ठन अउ ओसनेच वाले आहे, दू ठन आहे ओसनेच ओसनेच। अउ अच्छा, यह एक बार, ये हरे, ये टाइप C अउ ये टाइप A वाले केबल एक के साथ में दू ठन, मतलब दू ठन चार्जिंग कर सकथन एखर से। अउ का हे तेला देखथन, अउ वहाँ ईयरफोन अउ आहे जी, दू ठन ईयरफोन आहे बेटी, दू ठन ईयरफोन आहे। अउ ये दे माइक मन बर ना गुदू गुदू वाले पोनी आहे संगवारी हो, दू ठन। ये दे, अब ये डब्बा खाली हो गए। आँखी में काजर आंजे हस का भाई कथे। आँखी में काजर नहीं आंजे हों गा, मोर आँखी में ना बार बार हे आत रथे, का कथे सलोनी, ओखर वजह से काला पड़ गए हे। आप मन के कलाकारों का पूरा लाइव बताया करो कथे। हाँ भाई, बिल्कुल, बिल्कुल। डुअल माइक हरे का भाई, माइक, हाँ। हाँ भैया, माइक हरे गा, ये सब बहुत सारा चीज एखर सन में आहे संगवारी हो ये दे। अउ ये हरे हमर माइक, एखर मैं अनबॉक्सिंग करत हूँ, मंगा रहे हों गा ऑर्डर में, त आज आए। ये हरे हमर माइक, अब एला हमन ऐसे कॉलर में फिट करबो, ऐसे, ऐसे। अउ ए ह फिट होही हमर मोबाइल में। अउ मस्त चप चप वाले हावे मस्त। अउ इम चार्जिंग भी होथे काथे। अउ चार्जिंग वार्जिंग कते कर ले करथे यार, ले यार। अच्छा, ये चार्जिंग डाले बर जगह दे हे गा। के परसेंट चार्जिंग हे त अभी नहीं बतात हे, बताए के ला। तो ये रहिस संगवारी हो हमर माइक, जेला मैं आप मन ला दिखाना चाहत रहे हूँ। अउ एखर मैं अनबॉक्सिंग कर डरे हूँ आप सबके बीच में मस्त। अउ एखर क्वालिटी ला बाद में चेक करहूँ, अभी मैं नोनी ल धरे हूँ ना, तो मैं हा एखर अच्छा से क्वालिटी चेक नहीं कर पात हूँ। ये मेरा सब भरथन एखर जगह में। ये वाला काबर मंगाओ संगवारी हो, पता है? मतलब मैं अभी कंटेंट क्रिएट करने वाला, मतलब जिस प्रकार से सबके बड़ कॉमेडी वीडियो नहीं आथे गा, छोटे छोटे शॉर्ट रील वाले, ओसने मोला भी बनाना है। तो ओखर बर माइक के जरूरत पड़थे। मोर पास वैसे पहले रहिस माइक एक ठन अउ ब्लूटूथ वाले, ओमे आवाज़ एकदम क्लियर नहीं आ पाए, एकदम गोंजगिन गोंजगिन टाइप के आए आवाज़ ह। तो ओखर वजह से मैं दूसरा वाले खरीदे हूँ माइक। एक ठन तो अउ वायर वाले अउ है, मतलब अच्छा अच्छा माइक है, वायर वाले मन बहुत अच्छा अच्छा है, लेकिन वायर वाले में कंटेंट क्रिएट करे बर दिक्कत जाथे, ओखर वजह से। अंगराज धीवर जी कहाथे, आप मस्त एक्टिंग करते हो भैया। धन्यवाद भैया, आप मन हा मोला एक्टिंग बहुत अच्छा करथे कहाथो, मोला अच्छा लगिस। वैसे तो मैं अभी एक्टिंग सीखे नहीं हूँ, उतना ज़्यादा नहीं आए मोला। क्या मेरा आवाज़ आपके पास पहुँच रहा है? हाँ भैया, भैया, आपके आवाज़ तो नहीं आते, लेकिन आपके जो लिखे हुए शब्द है, वो मन आते। कमल दास भैया एक बार मेरे साथ लाइव में जुड़े। बिल्कुल भैया, रूपचंद सीजी ब्लॉग, हाँ भाई, बिल्कुल जुड़ूँ मैं आपके साथ में लाइव में। कमल भैया, मेरा मैसेज आपके पास पहुँच रहा है? हाँ भैया, बिल्कुल पहुँचत ना गा। हाँ, हाँ, बिल्कुल बनाहूँ ना मैं अपन कलाकार मन के साथ में वीडियो बनाहूँ मैं, वैसे बनात रहथों। अउ कलाकार मन के साथ में व्लॉग भी बनात रहिथों मैं। डबल माइक, हाँ भैया, डबल माइक है गा, एक ठन रिसीवर है राजू भैया। अंगराज धीवर जी, आप ला बहुत बहुत धन्यवाद। मैं खुद ही दिखात रहे, ओकर वजह से आपके कमेंट नहीं पढ़ पात रहे हूँ भैया। अब मैं हा कोशिश करके देखता हूँ माइक ला फिटिंग करके, कैसे आथे आवाज तेला गा। दिखा यार सोमलाल हेला। अब माइक ला कामे कैसे टाइप के फिट करे जाथे भाई? दिखा यार, एक ठन टाइप सी वाले केबल they, type C to type C वाले ला। पापा, पैसा दे ना। ना, ए हरे। ए एप्पल वाला हरे, ए हरे। Type C to type C. पापा, पैसा दे खाते। कोन ह पैसा दे कथे बेटी? या। पहले नाक ला साफ कर, एकर फरिया लान तो बेटा, वो तो गमछा ते ला तो। अब एमे दू ठन टाइप सी वाले भुलकत हे संगवारी हो, कते वाले हरे ते मैं समझ नहीं पात हूँ, फिर ट्राई करके देखता हूँ। माइक हरे। अब एला मैं हा एकर टाइप सी में चार्जिंग वाले पोर्ट में डालत हूँ। ये दे, ये हो गए, डला गए। अब चालू कैसे करे जाथे ते मोर पता नहीं है जी। फिर मैं हा पहले माइक ला चालू करके देखता हूँ, यदि ऑटोमेटिक चालू हो जात होही ते। वैसे तो मैं कोई लाइट वाइट घलोक ब्लिंक नहीं करत हे, रहा एम लिखा है ना, तेला चपक के देखता हूँ मैं। हाँ, ये जल गए संगवारी हो, आप मन ला दिखत होही, नहीं दिखत हे का? नहीं दिखत हे जी, नियम रात हो। वाईफाई में एक ठोक माइक कनेक्ट हो गए कि बतात हे। त संगवारी हो, आप मन ला सुन ला तो मोबाइल में देख तो मोर वीडियो ला, बने आत नहीं आवाज ह। संगवारी हो, मोर आवाज ह आपके मन के पास में आथे कि नहीं आथे, ओला बताओ ना। मोर आवाज ह कैसे आथे, तेला बताओ। यदि कनेक्ट हो गए फिर तो ठीक ठाक आत होही, अउ नहीं होही फिर मोला फिर से सेटिंग करे लग जाही। यूट्यूब में देख ले भाई, कैसे चालू करथे तेला। हाव भाई, हाव, देखहूँ ना गा। अभी यदि चालू करे हँव तेला देखना। कामे हस? अरे, नहीं आवत हे कथे गा। यूट्यूब में आव रे, देख तो सोमलाल। नहीं बेटी, ए बेटा, अरे ते काला काला डालत हस। ए मोर माइक के हे में पूरा। किशन बेटा जा, अरे बेटा, कुछ भी मत गोंज ना यार बेटा, कुछ रहा है, कुछ के नो हरे। ये आवाज तो बने आथे संगवारी हो मोर माइक से। अभी नहीं आथे का सोमलाल? रहा, मैं अभी निकालत हों ना। अब मैं निकाल देहूँ संगवारी हो। अब कतिक पन आथे तेला देख तो सोमलाल, ओतकीच पन आथे। अरे तब सन में माइक वाले फर्क नहीं पड़े का यार? कुछ नहीं, कुछ है। ये डाल के देखन दे। रहा ले, मैं आधे वाले में डाल के देखता हूँ अब। अभी ना दूसरा वाले में डाल के देखे हूँ संगवारी, दूसरा पोर्ट में। Hello check. Hello mic check, hello mic testing. Hello, hello, hello. आवाज सुना ना रे सोमलाल। हेलो भाई को। अरे टेंगे टेंगे। ठीक आथे रे फिर। जा तो बेटा, माइक धर के जा रहा। कहाँ? एला रहान फिटिंग करत हँव एला। हाँ, चल जाओ, धुरिहा कोती जा तो, धुरिहा कोती। चल अब गोठिया बेटा। गोठिया ना बेटा। ओ कोती जा ना, धुरिहा कोती जा ना यार, धुरिहा कोती जा ना यार। नहीं आथे रे। हाँ, अब गोठिया तो बेटा। नहीं आथे का रे। मोबाइल के माइक काम करत हे। मोबाइल के माइक काम करत हे कथे गा। त अभी मैं एला यूट्यूब में देख के अच्छा से सीखहूँ संगवारी हो, कैसे कैसे फिटिंग करे जाथे तेला। अब मोर बेटी हे ना, हाथ से साग ले निकाल देला। नाक ला पोंछ ना यार, एकर नाक ला पोंछ ना तद्दू। चल तो, एकर नाक ला साफ कर, चल तो। देखो, कोई खुंदा जाही।